মশা এইটা কমর এটা মেঘ বাপরে जो आइला नी माउसी नुआ की ओए गोटे उड़े नो ता छाया बादा चोरी करे चोरी हां एका बोल भाई जोडे हां एका आणी जोड कुंठे हां तू बा हावले की डाकिलु हां मो पंजाबी को पिंधी रे जाऊ हम हावले डाकिले एटा पिंधिलु मेरे हेटा पिंधिलु को जो हावले को चीज ए एरा कर बका को बाबा तबरे मो पंजाबी को पिंधी पई ओ जाने बाबा कट दो हां ध ओ बाटे लइटा এইটা তো ভিআইপি এ বড় বড় রয় আছিও জয় শিব শম্ভু हल्लाली कोचे कोरे हल्लाई लोग कम कोरे मारले मोहल्ले जी ए नारू बतालु मोहल्ले जी नाही कोरा का अब्धा कोरा से कोन जे बोली अद्धा कोना आ गोतु जाको चिन्हिलु ए तो कहउची बा केनो त कोरा कोन कोजे एने बाजी ओ बाजे दो गाते मारी आउ बदे ना ना आउ बदेले जिबु डाक्टर खाना मानो ओ बाजे कोइका जय जय शंभू वो अरे रोजा मरिया लगे दो तू को जानी मुगे ट्रांसपो दिल्ली ओ तो अब दिल्ली और मैं दिल्ली में ही होते था उठो दिल्ली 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 हां देखि छु दिल्ली आ वो जो मोदी सरकार जो अछि मोदी सरकार हां तू मोदी रो केतले गोड़ धइलो आ तू पर राती बेला में अछि तू से गौरा राती बेला जो मुंडिया ए तो बेला में अछि तू सब दिन आधु माउसी के नेके कलिकता आ ए दिल्ली की आई थी जे ए जोड़े किणी के आंची आगो हां हां धा ओ दा तो कहू छ त बराबर कहू छ गोर ए बराबर लोकल गोर केन गोर रे ए बराबर के पेली राम काठा दे कहू छ बागाई दो ए बराबर कहू छ गोर बाजू न ए थर कुंठे जई अछि कुंठे कि न एई थर कदी बाजिला टेकी धरी फोपाड़ी दे एई बंध पाए पड़ी ए क्या बाजी आगो Thank you.
ଦେଖିଲ ଆଉ ଗୋଟେ କଣ ରହିଲା ଆରେ ନା ଝିଅଟା କଣ କରୁଛ ତୁ ଜାଣିବୁ ଏ ଝିଅଟା ଝିଅ এইটা ମୁଁ କିଛି ଅସୁବିଧା କରିବନି ଆଉ କଣ ଜଳ ପଶିବ ପଛରେ ପାଣି ପଶିବ କୋଉ ସାରରେ ପାଠ ପଢେଇଥିଲେ କହିବୁ ମତେ ତୁ ପା ମୋଠୁ ଅଧିକ ପାଠ ପଢିଛ ଆଉ କଣ ତୁ ପା ବଉରାତି ରାତି ପାରେ ଯୋଉ ମୁଣ୍ଡିଆକୁ ଗାଈ ଚରେ ତୁ ପା ମୋଠୁ ଅଧିକ ପାଠ ପଢିଛୁ ଗାଈ ଚର ତୁ ବି ଆରେ ଗୁଣ ଗୁଣ ହେଇ ପାଠ ପଢୁଛୁ ତୁ ତ ସବୁ ଭଗବାନ ହେଇଗଲୁ ଆଉ କଣ ତୋ ପାଠ ପଢି ପଢି ଥେଇଆ ତୋ ପାଠ ପଢାକୁ ଆମକୁ ଦେଖେଇ ହଁ ମାଉସୀ କହୁଥିଲା ଧାନ ପଚାରିକି ଆସିବୁ ଯିବି ଆଉ ତାଙ୍କର ଏଇ ପାଠରେ କିଛି ଅସୁବିଧା କରିବନି କେତେ କଣ ହବ କହୁନୁ ଟିକେ ନଦୀ କୂଳକୁ ସବୁ ନେଇକି ଯିବୁ ନେଲି ନଦୀ କୂଳକୁ ସବୁ ନେଇକି ଯିବୁ ନଦୀ କୂଳ ଚିକିଣା ମେଣ୍ଟି ଥବ ଚିକିଣା ମେଣ୍ଟି ଠିକ ନୁହଁ ସେଇଠି ଦଳ ଦଳି କରିଦେବୁ କାଲି ଏଠି ଆଉ ମାଟି ଆଣିବ ଯୋଉ ଯୋଉ ଫାଟିଆ ଥବ ମୋଟେ ଫାଟ ହେଇଛି ତତେ ବାড়িଥିଲେ তুই একবার ଆଉ কাকু ସାଇରା ସାଥି କରେ তার পয়সা মতো হিসাব করিয়া ହଁ ମଉସା କାମ କରି କାଲି ଆଣେ ଲାଗିଲାଣି ବିଡି ଖଣ୍ଡେ ଟାଣି ଦଉନୁ ଦବ ଏତେ ଏଙ୍କ କାମ ନାହିଁ ତୁ କାମ ଶେଷ ଦବୁ ଆଉ ଦଉଛୁ ଟାଣି ଦବା ଆଉ ରହମ ଦେଖେ କରୁଛୁ